पेटेल ज़िले लाड़कान तरफ़ां एहतजाज आहे हर तालुके में जेका आहे अॼु असांजो इहो ई मुतालबो आहे त असांजा उस्ताद 2001 खां 2018 ताईं भर्ती थिया उन्हनि खे पको कयो वियो आहे पर जेका 4 साल 5 साल उनजी नौकरी मारी वई आहे। असां था चऊं उन्हनि खे उहे जेका नौकरी मारी वई आहे उहे असांखे हक़ ॾिना वञनि, उहो असांजो जाइज़ हक़ आहे। सिंध असेंबली में ॿियो कानून पास थिया त इन्हनि खे असां ॾींदासीं, उहे असांखे नथा ॾियनि। ॿियो असांजो जेका हिते असांजी जेका हिन में हब स्कूल था कनि, जेके हाई स्कूलनि सां मिलाइनि था, जॾहिं अंग्रेज़ चए पियो त बाबा प्राइमरी सेक्शन अलॻि हुजे, असां चऊं भली ठीकु आहे हब तव्हां ठाहियो, गॾियल कयो, स्कूल जेको क्लस्टर कयो, पर असांजा उस्ताद तइलीम याफ़्ता आहिनि। जीअं उन्हनि खे माना हाई स्कूलनि जी तइलीम आहे तीअं असांजी तइलीम आहे। असांजा माना BEd आहिनि, MAd आहिनि, PhD आहिनि, माना MAd आहिनि, त इन्हनि खे असांखे ॾिनो वञे जेका माना 20 ग्रेड हिते ई असांखे हेडमास्टर कयो वञे, असां स्कूल ई हलाए सघूं था। असांजो ॿियो इहो आहे त असांजा 10 महीननि खां उस्ताद जी पघार आहे उहा जेका अॼु ताईं माना जेका नथी सघी आहे, उन्हनि खे पघार ॾिनी वञे, उहे पंहिंजा ॿिया रोज़गार छॾे अचे असां वटि अची वेठा आहिनि, प्राइमरी में रोज़गार पिया ड्यूटी पिया था कनि, उन लाइ उहो ॾिनी वञे। ऐं असांजो जेका हिकिड़ो टाइम फ्रेम हूंदो आहे जेको जीअं हाई स्कूल खे ॾिनो थो वञे, असां 14 ग्रेड आहे जेका माना 14 ग्रेड आहे त हुननि खे 20 ग्रेड ॾिनो थो वञे, असांखे बि इहो ग्रेड 20 ॾिनो वञे। इहे असांजा मुतालबा आहिनि त असांखे जेका माना जल्दी पूरा कयो वञे। ॿियो STR तहत जेके बदिलियूं थियनि थियूं, असां इन में नाराज़ न आहियूं त बदिली न थिए, भली बदिली थिए, बदिली असांजे ॾाज आहे, पर असां बदिली उन जाइ ते थिए जिते ॿारनि जी खोट हुजे उते रखो, जिते ॿार वधीक आहिनि भली कढो, पर हुननि खे सहूलियत ॾियो।